राम राम सा, राधे राधे, जय श्री कृष्णा। आज आपने बात सुणाऊं कि सावण महीना री सोमवार व्रत करे, जकी बात सुणाऊं आप। तो आप बड़े प्रेम सुणजो कि दो देवर जिठाणिया ही, दो देवर जिठाणिया ही जो कांई हावण रो होमार करियो, पहलो होमार आयो। हावण होमार करती रो रो महादेव जी री कथा हुणता। कथा हुणते जण देवराणी है जको कांई के दो जियां की, दो जियां की देवराणी जो जिठाणी ने हेलो पाड़ियो के भाभी जी आओ रा, है जको आपां बात हुणला, कथा हुणला महादेव जी री, हेर काम धंधो है जको थाणो पछे ते आपां कर लेवां के। वा सा जिठाणी है जको बिलोणो करतोड़ी आया, आयर दरी बिछाई देवराणी, बैठगा, दोनों देवर जिठाणिया होमार रो व्रत करियोड़ो, हेर कथा हुणे। देवराणी है जको दो जियां की एक कथा केवे महादेव जी री, हेर जिठाणी है जको बिलोणो करता करता आयर बैठा। बैठा तो जिठाणी रो जीव कांई के बिलोणा रे महीने, के मार बिलोणो कांई ठा गळ जाए, कांई ठा कितो ही खराब रे जाए, की आई, कांई ठा नी आई, जीव है जको बिलोणा में। के बा कांई केवे नी के भाई के कथा हुणां नी, जिते काम धंधा रे महीनो जीव है जको पूरो छोड़ देणो है, जको प्रार्थना भगवान में जीव लगावणो चाहिए। पण बीरो जीव जिठाणी रो तो बिलोणा में। अब बा देवराणी है दो जियां की है जको बा कथा हुणावे, तो बा नी तो हुंकारो देवे, हेर नी बिना हाँ ना ही केवे, हेर बी बैठी है कने हेर हुणे, पण हुंकारो देवे कोनी, बीरो जीव है जको बिलोणा में। तो कांई के बा देवराणी रे पेट रे महीने कांई दो जियां की ही नी, तो किन्या आई। पेट में किन्या आई जको बिण हुंकारो कांई बा किन्या बा कथा रो देवण लागी। तो बा किन्या हुंकारो देवे अर बा कह दी कथा अर आपरे बहुत बड़ी महादेव जी री भगत ही। वा किन्या हुंकारो दियो, 9 महीना पूरा रिया अर किन्या जलमी। कन्या जलमी जण कन्या उन कांई के बे महादेव जी है जको प्रगट रिया जको बेण कबीर कांई के होना री टीकी चेप दी। किन्या रे महादेव जी होना री टीकी चेपी। क्यों बीर माथे प्रगट रिया के वा किन्या रे होना री टीकी जलमी जण कांई के दाइण में आई। दाइण में जलम आई किन्या ने जण कांई के वा हिनाण पड़ो बिन जलमाई रे के बीरे होना री टीकी। होना री टीकी तो बा दाइण में जको टीकी ले चपड़पा पड़ा करे बा लीलाड़ होना री टीकी महादेव जी री बा दियोड़ी। वा सा बा टीकी है जो दाइण में ले आई, हेर आपरे ओन्या रे पल्ले बांध ली, पल्ले बांध बिने हिनाणा पाड़ो कराए, बिने कपड़ा लत्ता फेराए, हेर बिने हुआण दी दपट। हुआण कांई के बा कियो के जको के आ तो कड़ा नखतरा में जलम्योड़ी है के, सो कोई लड़की रो, किन्या रो नी, ते कोई माँ, बाप, दादी, दादा कोई मुंडो मती देखजो के इने जिते 21 दिना रेवे जिते के। वा सा घरां कियो के नी देखां के, किन दपट न हुआण दीजो, खाली दूध पावणो पाए दीजो, पण ईरो मुंडो मती देखजो के। मुंडो देखोला नी जण थाण माथे प्रभाव पड़ जावे के। कियो वा नी देखां। वा सा बा किन्या बा दाइण में पाछी आई कोनी जिते बा किन्या है जको भूखी तीरी रेवे न दपटियोड़ी रेवे जण रोवणो जे बच्चो तो बा रोवणे ढूकी, रोवणे ढूकी जण माँ तो कांई के नी, माँ तो माँ है। के मारे केड़ी काड़ा नखतरा री है, चाकू नखतरा री है, मने भगवान दीवी, जको भाई मने तो बीरो पेट बळियो, पेट बळियो जण बा माँ है जको बीरो मुंडो उघाड़ दियो। बा माँ मुंडो उघाड़ियो न के बा होना री बीरे टीकी, होना री टीकी जो बा माँ है जको बा टीकी उतार, हेर आपरे ओना रे पल्ले बांध ली। ओना रे पल्ले बांधन बा नवाए धोवाए, हेर आपरे बेटी ने हुआण दी। हुआण ने जिते बा दाइण में आई, दाइण में आई जो कियो के लाओ के किन्या ने हिनाण करूं न, इना पाड़ो करूं न, मसलूं न। के बा बीरी माँ बोली किन्या री, कियो मैं तो जको दाइण में इने नवाई दी, धोवाई दी, रोई घणी, जो हिनाण पाड़ो मैं कराई दियो ना, पाछी हुई गी के आपरी जरूरत कोनी के। बा दाइण में बी टेम रा पाछी गी परी। वा सा यूं करता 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 कांई बा महादेव जी री दियोड़ी किन्या आई, बा माँ है जको होना री टीकी बीरी उतार लेवे। हेन बिने हिनाणा पाड़ो करावे, यूं करता करता बा कांई 10-11 साल री ही। हेर बा तो दिखे को जणे 20 बर री रे जी, क्यों बा भगवान रो रूप हो, हेर भगवान रा दियोड़ी ही, तो बा तो दोवड़ा हाड री जो दिखे डबल। तो वे आड़ बाड़ लोग गाँव रा बा गौड़िया वाला के भाई थारे लड़की है जो मोटियार गी के, थारे छोरी मोटियार गी, तो बा के भाई मारे के हाथ तो 10-11 साल री वी। के आखे नी 10-11 साल या जवान दिखे मोटियार गी, मोटियार माँ लड़की है थारे तो के। जण बा एक दिन बीरी माँ कियो बिने पिताजी ने। के आपणी लड़की रे जो कठी संबंध करिया हो, अर आपां जो कोई ने परणा आवां के। के बा पिताजी ने बा के मेल्या जण कियो के थे संबंध करो नी, तो इने घर केड़ो होदणो के हाव एकलो रेणो। बीरे आगे लारे माँ बाप कुटुंब परिवार कोई नी रेणो के, अर एकलो रे जका ने थे ओ नारियल दीजो, जको आपां बाई ने पीला हाथका रे पणाई देवां। कियो ठीक है। वा सा बो पतिदेव गियो, पतिदेव गियो हगले कांई के नी बारे न बारे 24 कोह में फिरगो। तो कोई रे तो कोई परिवार ही लादे, कोई रे माल नी तो बाप रे, बाप नी तो बहना रे, कोई कोई तो रेवे जे। वा सा बिने लादो कोई नी, हगले फिर आयगो। वा पाछो आयो न कियो के मने तो बिने परिवार रो तो कोई लादो ही कोनी। के थे नी रे तो आज दूजोड़े दिन कियो आज पाछा जाओ के, जको कोई कोई मिली मिली के थाने। वा सा दूजोड़े दिन वो आपरे पति पाछो गया, पाछो गयो जण फिरियो जण हगले कठे ही, हगले फिरगो बारे बार 24 कोह महीने पण कोई धके आयो ही कोनी। पाछो आतो जण रस्ता रे महीने कांई के खेत रे महीने झूंपड़ी, खेत रे महीने झूंपड़ी तो कियो ई झूंपड़ी में हालां धकाने, आ तो एकली दिखे, इरे महीने तो कोई नेड़ो को कोई घर बार ही कोनी। तो वो झूंपड़ी में गियो जण झूंपड़ी में एक जणो मिनख बैठो, एक मिनख बैठो जण कियो के वो कांई लकड़ियां गोचा री भारी बेच आयो, अर चार आना री भूंगड़ा लेन आयो, अर आयर बैठो। बैठो अन के कियो के भाई तू कुण है? के मैं कुण हूँ भाई, मारे तो कीरो बताऊं मैं थाने, मारे नी तो कोई माँ है, नी कोई बाप है, अर आबो ने की, अर धरती झेली के धरती मारी माँ है, अर आबो मारे पिताजी है के, और मारे कुण है, कोई नी है के। कियो ठीक है, तो के पाणी हाणी पियो। कियो ठीक है, पाणी हाणी पियां, पियोड़ो है मारे, अर मैं जको थने जको शादी कराऊं के मारी किन्या परणाऊं के। तो वो बड़ो खुश रियो, कियो जण मारे कांई चाहिजे के आंधा रे दो आंख्यां चाहिजे के एक दूजो रेवां, 4 आना रा नी लाया भूंगड़ा, 8 आना रा ही लाऊं, अर जण मारे कांई चाहिजे के। वा सा बी टेम रा वो बीरो पिताजी लड़की रो जको बी लड़का ने नारियल झेलाई दियो और हाथे लेन ही आयगा। हाथे लेन आया जण हाथे लाई ने बिने पणायो। पणाई चौरी में बिठाणिया, तीन फेरा खाया और चौथा फेरा रे महीने कांई के बीरी माँ है जको, बी लड़की री माँ कियो के जवाई के हाँ के पावणा 2 मिनट ऊबा ठमो, चौथो फेरो तो लेवो, पण एक मारी शर्त है। के बोलो सासू जी, कांई शर्त है थाणी? थाणी शर्त है तो मैं पूरी करां। तो के थे चौथो फेरो तो लेवो, पण एक शर्त मारी या है के सुबह उठेली मारी बेटी, जका रे पेला है जको थे मुंडो नी देखोला, अर मैं मुंडो देखूंला ईरो। अर मारो ठेठ ताई के नेम है के। वा जवाई कियो ठीक है, थे दाणे थे देख लीजो सुबह उठता ही मुंडो, थाणो नेम धर्म है, तो मैं केणो हाथे तोड़ाऊं के। वा सा यूं करता करता वो जवाई ने कियो के थाने पाछो जावण दूंला नी, अर थाने मारे कने अठी ज रेवणो है। तो बो लाई कियो के मारे तो कोई वैसे ही आगे लारे है ही कोनी, अर मारे कांई, मैं तो अठी बैठो थाणे कने ही, मारे तो जठ कठी कांई के नी रेवणो है। वा सा वो जवाई बठी रेगो, अर वो सुबह बा माँ है जको उठन जावे, जको बीरो मुंडो कीरो देखे बारे, बीरे बा होना री टीकी चेप्योड़ी है, लड़की रे महादेव जी रोज चेपे, बा लेन आ जावे। तो यूं करता करता वो कई एक बा बेगी जावण हो जाती कणी कणी जण वो जवाई एक दिन गुस्सो आयो कियो बेटी जवाई उतारे न बा तो बेगी धड़बड़ धड़बड़ जा जो दबियो टीकी उतार मुंडो देख पाछे जावे। एक दिन वो कांई करियो वो जवाई वीरे मुंडा माथूं ओनो आगो लियो, आगो लो ओढ़णियो न के बीरे मुंडा रे माथे होना री टीकी पळा पळ करे। के वो जवाई है जो बा टीकी उतार ली, बा टीकी उतार न आपरे टवालिया रे पल्ले बांध ली। और पल्ले बांधी र बा गी न पछे बीरी टीकी हाथे कोनी आई, हाथे नी आई जण बा हाऊ है जको जावणी बंद रेगी। हाऊ रे टीकी हाथे कोनी आवत पछे केण वास्ते जावो, जवाई है जको ले ले, बा जावणी बंद रेगी। मुंडो देखणी बाई जी रो। वा सा यूं करता करता कांई के कासा दिन आडा पड़िया र के बा कियो के बी पति ने कियो के आ है जको जवाई है जको टीकी ले लेवे, अर अबे जको इने नीरे तो काढ दो के। के बे ओ कियो के ईरे लिखियोड़ी है, ओ ई लेवे के अबे आपां इता दिन लीवी, जको ई घणी के काढा काढी अबे कठे ही नी करां। तो दूजोड़ो बेटा ने कियो, तो बो ई आज बात की, तीजोड़ो बेटा ने कियो, बा ई आज बात की, भाई ईरे लिखियोड़ी है, आपां इता दिन आपां लीवी, जको घणी है, अबे जको ईरे लिखियोड़ी है, ए ही लेवण दो, ए नी राजी रेवण दो के। तो छोटोड़ो बेटा ने कियो और के वो छोटोड़ो बेटो जको बात मानी के हाँ माँ तू के नी, ज्यूं मैं थारे करूँ के मैं थारी बात मानूं के। तो कियो बेटा एक काम कर तू, बण दिन काई हावण रो होमार हो, जको तू है जको आज है जको इने काई कर, गांव रे बारला पाड़े तलाई है, जको तलाई रे मांयने तू है जको इने धको दिया के, जको ईरो तो पाप कट जाए के। पछे जको टीकी मैं ले लेऊं। वा सा बेटो है जको दूजोड़े दिन होमार आयो हावण रो, होमार दिन काई के बिन जाइन कियो के बेन्यो जी, आपां है जको हालां के तलाई रे मांयने नहाय धोय घूमन आवां हालो। तो बोला ये आदमी भोळो ढाळो हेणो सेणो आदमी जो, तो हाथे भी रगो। कियो लो हालो के घूम आवां के, नहाय धोय आपां तलाई में झूल आवां के। वा सा गियो और के वो ऊंडा पाणी रे मांयने ले जाय, हेर बी जीजा ने जो धक्को दे, हेर आपरे पाछो घरे आयगो। घरे आयो न माँ, जो माँ हाची राजी री कि हाँ बेटो जो बिने मार न जवाई ने आयगो। तो कियो बेटा काई करियो? कियो माँ मैं तो ऊंडे पाणी बिने धक्को देन आयगो। वा सा बो तो मई बठे गुचलक्या खावे। हेर बा बेटी है नी, बेटी है जो काई के बीरो नेम हो के बा पति ने पहला थाली में रोटी, हिकती रोटी आपरे पति ने जिमावती, हेर पछे है जको बो रोटी बा आप जीमती। पछे रोटी आप जीमती तो बा एकावणो खोलणो, बा इंतजार में बैठी पति रे के वे आवे तो मैं एकावणो खोलूं, हे पति देव आवे तो मैं ही एकावणो खोलूं, बेनी रोटी जीमूं। पति देव तो बी तलाई में गुचलक्या खावे, कठूं आवे। जिते ही काई के जोगरा रिया जको परबत हूँ शिव महादेव जी न पारेवता आया। पारेवता न महादेव जी आया जण काई के पारेवता ऊबा रेगा बेने देखन, कियो बी गुचलक्या खावतोड़ा आदमी ने। कियो महादेव जी ओ आदमी है नी गुचलक्या खावे, एर ओ जीव दुखी पावे, एन इने जको बचाओ। तो के महादेव जी कियो पारेवता, ई दुनिया रे मांयने केई हुखी है, केई दुखी है, हेरा तू अब आजिया ने क्यों टाइम पास करे? तो बी टेम रा काई बा पारेवता जको तोतो बण, हेर कने एक पीपली रो पेड़ हो, जठे जार बैठगी रिसाणो करन। तो महादेव जी पाछा घिरिया, पारेवता बिना तो पछे महादेव जी हूँ आगो हिरकीजियो कोनी। तो आ महादेव जी पारेवता ने बुलाई कियो, माँ पारेवता तने सोई गुना माफ है, नीचे आ जा। हेर बिने जको भोले के महादेव जी पाणी रो हिलोळो दियो, तो वो तीरन तलाई बारला पाड़ कोर गले निकलगो। वा सा बो निकलियो न आपरे घरे आयगो। कठे जावे, दूजी जगह ही कोनी। घरे आयो न बा लुगाई बीरे आपरी पत्नी ही, जको बेने ओळबा दिया। के थे इता मोड़ा आया न कठे रुगा न थाने ठा कोनी के बी एकावणो करियोड़ो हूँ, मैं आवणो हमार, हेर भूखी तीरी, हेर थाने ठा देन भाई मैं थाने रोटी जिमाया पहला मैं रोटी जीमूं नी। कियो मारे मोड़ो रेगो, ये कठी बठे बैठगो और बात। तो ही बो काई के आपरी पत्नी ने नी, जो बो बात ही जो कोई बताई कोनी। वा रोटी वोटी आपरे बो बाप जिमाई, हेर आप ही एकावणो खोलियो। तो बा माँ देखी के मारा कानड़ा खूर हाथ में आया, कियो बेटा तू कियो नी रे? के मैं तो जको इने ऊंडे पाणी धक्को देन आयगो। ओ बेटो अठा कठे धक्को देन आयो? कियो माँ रोन मत रो, मैं तो धक्को तो इने देन आयो, पाणी मांयने ने वो तो निकलन आयगो। कियो जण अबे अब काई करां? और जिते 5-7 दिन आडा पटकिया, पाछो होमार आयो, बण दिन काई करियो के कियो तू एक काम कर, इने रंद रोई में खेतां में कांकड़ में ले जाय, हेर ईरा बाड़ मूचा कर, हेन इने बोरी में घालिया बठे, हाडका तो ईरा, हेर माथो ईरी शीश है नी जको लाय तू मन्ने दे दीजे के। कियो वा ठीक है। वा पाछा 5-7 दिन आडा पड़िया तो लाई बो ही भूले पड़गो, कियो कठे धक्को लागो रे बो कई तो जा दिमाग में तो कोई चीज ली कोनी। हेर कियो लो बेन्यो जी, जीजा जी के हाँ, के लो अब हालां आपां आज खेत में के, जको खेतां रे बाहर घूमन आवां, कियो ले भाई हालो। वा सा लाई बो हाथे हाथे भी रगो, और रंद रोई रे मांयने खेतां रे मांयने कांकड़ में लेगो, ली जाय, एन बिने कूंटूं बाड्यो, बाडन बीरा बोटा करिया, बोटा कर, एन बिने बोरी रे मांयने घाल दियो। बोरी में घाल वो माथो है नी, माथो लाइन आपरी माँ ने दे दियो। वा सा बा बड़ी खुश है ना, बा राजी अणूती रेगी बा, क्योंकि भाई टीकी लेणी होना री कि अबे बो है जको बिन बाड़ रे माथो ही मने लाइन दे दियो, अबे बो पाछो आए तो कठूं आए के। वा सा बी टेम रा काई के बो बी जोगरो ही सदा जोगरो ही बे महादेव जी न पारेवता परबत हूँ और ही होण होमार के होण होमार मांयने महादेव जी घूमता ही रे पारेवता न। तो और बड़ी देर मुंडी निकलिया अर के बे छियां ही छियां रे मांयने बैठा अर के बे हडकियां बोरी रे मांयनू बे पारेवता रे निजर पड़ी। निजर पड़ी न के बा महादेव जी ने पारेवता कियो के महादेव जी के हाँ, के वो हागे आदमी है न बी हागे आदमी थे टीकी देवो जकी लड़की रो पति है। हेर अबे बी पति री दी हडकियां बोरी में पड़ी तो थाणी टीकी दियोड़ी रो मतलब काई है, बा टीकी दे कीकर? थे परवेश रिया, थे बीर माथे और बीरे होना री टीकी दीवी, जकां रो कोई फायदो तो कोई मतलब भी है कोनी के। तो महादेव जी कियो, जणा अब काई करां पारेवता, जीवतो करां तो कीकर करां, ईरो सिर ही कोनी, माथो ही कोनी, माथा बिना तो बीरे काई चेपूं मैं पाछो। तो के एक काम करां महादेव जी, के हाँ, के थे बणो जोगी, हेर मैं बणूं मिनकी, पछे बीरे घरे थे मांगो भिक्षा, एन मैं बीरो सिर लेन आऊं के। वा सा महादेव जी जोगी बणिया, संत बणिया, जोगी बणन फेर झोली घालन आपरे बीरे घरे गया। घरे गया रे के कियो के डंडोत महाराज, पाछा फेरी मांगन गया। फेरी मांगन गया जण बा सासू भी मोटोड़ी बींदणी ने कियो के बारे जको मंगतो भिखारी ऊबो जको फेरी घालिया के। कियो के वा सा फेरी घालिया, कियो फेरी है जको महादेव जी ने पारेवता कियो तो फेरी तो मांगोला, पण फेरी मांगो नी बी टेम रा कोल बचन राखजो के बा फेरी लेवण ने ढूको नी थे, लेजो बीरे हाथ री। एन बी फलाणा फलाणा बी कमरा में पड़ी है, जो मैं बिने केजो, नी तो मैं छाला हूं लेऊं, नी मैं कटोरी बाटकी हूं लेऊं, एर कोई चीज नी लेऊं, थारे धोबा हूं लेऊं, एर बी फलाणा फलाणा कोठी में आडो दियोड़ो तो बीरे मांयनूं मने धान लायर घाल जदी मैं ल्याऊं के, जण बा लायर आडो खोली के। वा सा महादेव जी गया, जाए भिक्षा मांगी बीरे कनूं, भिक्षा मांगी के बा मोटोड़ी बेटा रे कने कियो। कियो जाए जको बारला पाड़े मंगतो भिखारी ऊबो है, जको तू भिक्षा घाल आ के। आ मोटोड़ी बींदणी गंवां रा दाणा ले आई, तो बे महादेव जी कियो, नहीं बाला, थारा हाथ रो तो मैं भिक्षा नी लूं, मैं भिक्षा लेऊं के थारी सासू रा हाथ रो। तो बा ओरू बैठोड़ी दूजोड़ी बींदणी ने कियो, बीरा हाथ रो ही महादेव जी भिक्षा लीवी कोनी। कियो नहीं, कियो वा जापरो के लेवे तो ले ले, नीतर एड़ी कोई जरूरत ही कोनी। के जण मैं तने जको सराप देन जाऊं के। आगे काई सराप हूं डरता है, सराप ही लागतो हाचा ही रहता। जो कोई संत हा नी, हाचा हा नी बणी सराप लागतो। तो है जको पछे कियो नी बावजी, है जको बा पगां पड़ी, कियो सराप मत देन जावो, हेर मैं है जको थाने भिक्षा लाऊं, भिक्षा घालूं के। आपरे कोठा रो बा आडो खोल्यो, आडो खोल, हेर धोबा रे मांयने बे धान ले, हेर बे महादेव जी ने भिक्षा घाली, जिते पारेवता जको सिर बीरो उठाए लेन गी परा। वा सा बो सिर ले जाए, हेर बे महादेव जी पाछो बीने जीवतो करियो। कुंकू रो छांटो ने, एन बिने जीवतो करियो, जीवतो करियो, अन के बो आर मरोड़ पड़ो अन बैठो रियो। बैठो रे परो न कियो नींद आयगी। तो कियो एड़ी नींद है नी, कोई बैरी दुश्मन ने मत आईजियो के आ नींद खोटी है, चोखी कोनी के। वा सा, बो अब जीवतो करिया न के कियो के अबे मैं जाऊं तो मैं जाऊं कठे, मारे कोई ठिकाणो नी। तो अबे महादेव जी कियो कि अबार तो तू थारे बठे जा, थारी पत्नी ने ले, सुबह तू बेगो है जको बठूं निकल जीजे, बठे रुक जीजे मती। कियो मैं जाऊं तो कठे जाऊं, मारे तो कोई ठिकाणो कोनी, घर नी, बार नी, अब लुगाई री जात मारे हाथे रही, एकलो तो मैं हो जठी झूंपड़ी बांध्योड़ो पेटा पराई कर लेतो, बैठो रहतो, अब मैं जको कठे जाऊं के। तो कियो के मैं तने आ भभूति देऊं चिमटी भरन, जको तू जितो जाणो रे, जितो सुबह हूं शाम ताई जापरीजे, पछे शाम रे टेम तू आ भभूति है जको थारे छिड़काई, बठे तू सुबह पूजीजे के, और थारे दूजो काई करनो। वा सा बो भभूति महादेव जी दी जको ले आपरे अंगोछा रे पल्ले बांध ली, अंगोछा रे पल्ले बांध रे वा पाछो हारे गियो। हारे गियो तो बीरे और ही बाबा दिमाग रे मांयने के, ओ पाछो जीवतो रेन कठूं आयगो, मातो मारे कने और बात काई के। रो न मत रो के। कीं न कीं तो चमत्कार है। तो बो काई आइडियो करियो, बी शाम रा आपरी पत्नी ने कियो, अबे नी, आपां अठे नी रेवां, अबे जको आपां अठूं निकल जावां। तो बा पत्नी कियो के जण आपां है नी, नी रही तो सुबह आपां जल्दी हाचा बेगा उठता ही निकलां, जण रे नीतर मारी माँ है जको अठूं मने निकलण दे कोई नी के। कियो ठीक है के आपां सुबह बेगा हाल जावां। वा सा सुबह उठता ही बे दो जणा आपरे बेगा निकल गा घरूं। वा बेगा निकलिया घरूं, जिता बेने जाणो, जितो सुबह हूं शाम बे पूगा। पूग्या और बठे जाय शाम रा आश्रम लियो, कोई बड़ला रो पेड़ हो जठे, के अबे अठे आपां ने राती बासी लेणो है, रात निकालनी है। बी जगह वो पति है जको बिने पत्नी ने जो कोई बात ही नी बताई के मन री बात लुगाई ने बो नी कीवी के भाई आ बात है, दुख देण है, मने इतनी मारे मांयने तकलीफ आई, पण बो नी बताई। वा सा बठे बो हुता शाम रा, बी टेम रा आपरे बा भभूति अंगोछा रे पल्लों खोल, हेर बा आड़ पाड़ पूरी छड़काई दी, हेर हुईगा, हुईगा, सुबह उठ्या, देखे रे तो आ महादेव बाबा री नंदकला, जको नगरी बसगी। भगवान री नगरी बसायोड़ी तो वा कांई के नी अलग ही है। जको भगवान में महादेव बाबा जको सुबह में उठ्या अर नगरी बस्योड़ी मिनखां री, न नगरी मिनखां री माया, ओ हो हो, देख्या रे तो नगरी बस्या पछे कांई, नगरी आखी पछे कांई के नी पूरी सिटी बसगी। तो सा वो पछे बीरे आपरे कोई चीज री कमी नी, क्योंकि महादेव जी री दियोड़ी बीरे तो रोज री होना री टिक्की मिलती। एर बा महादेव जी रे दियोड़ा दिन हा। तो सा एड़ी म्हारी बात है, आपने केड़ी लागी महादेव जी री बात है, हुण हो म्हारी बढ़िया लागी रे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करजो सा। राम राम सा।